बोले, सबसे अच्छी चीज बनाई थी इंसान। बोले, जाके देखे तो बोले, कीड़े मकोड़े। या बात बिल्कुल सही है। तो सरकार आले जो नुमाइंदे हैं, जो वोट लेके बैठ गए इन गऊ माता का नाम पर, इनकी संभाल भी कर लो भाई। थारे को अगर तो थोड़ी मोटी थारे भीतर में कोई शर्म रह रही हो तो, रपिये कमाण तै तमने फुर्सत मिल गई हो तो, दुनिया ने लूटण तै तमने फुर्सत मिल गई हो तो। और मैं एक बात और कहना चाहूँ, जितने भी ये जो ये गौशाला चलावै हैं, क्यों भाई, थारा खून का पाणी हो लिया? ये जितने गौशाला चलावै हैं, थारा खून का पाणी हो लिया के? तम आगे बढ़ो, आगे बढ़ो। हैं? ऊं तो लोग धरती दे के नहीं जांदे भाई, भाईचारा भी दे के जा है, गाम राम भी थारे खातर पैसे इकट्ठे करके दे गौवां के नाम पर, जमींदार भी धरती दे के जावै हैं अपना भाई, कोई धरती जवार दे है, कोई बाजरे की पूली देवै है, कोई तूड़ी गेरै है, तो गौवां की तो मदद समाज भी तो करे है। तो ये जितने भी ये गऊ चलावैं, ये चला रखे हैं भाई, ये गोरक्षक बन रहे हैं, इनने भी कहवां हैं बात। और जो ये गौशाला चलावैं हैं, इनने भी कहवां हैं बात, आगे आके और इन गौवां ने संभाल दो मेरे भाई, ठीक है। आयोग बनाया और लूट का ऑफिस खोल दिया। बिल्कुल सही कहा बिल्लू बूरा भाई। भाई, म्हारे तो भाई बात से बस की बात कोनी, खून जळ सके है, खून फूक दे, हाँ, कहे बिना रहा ना जा। अर फेर न्यू कह दे सुंदर तू कहवै है, भाई साची कहण की आदत सै अपणी, साची कहे बिना आपां रुक्या ना करां। अर गलत चीज अपणे पर बर्दाश्त कोनी हो भाई, 14 बजे कोई नाराज होंदा हो। इब तम मन्ने एक बात बता दे, गौवां का यो भलाई करण, या सरकार आई जब गौवां का नाम पै आई थी भाई, कदे किसे के बहम हो? ऊंट अंध भगती। हाँ, बिल्कुल। आए दिन दूसरा दिन चंदा मांगैं ही, अगर चंदा दे दो गायां खातर, हैं? तो भाई, इन सरकारां ने धक्का वहां, इन बढ़ चढ़ के, अरे, गायां की दवाइयां का इंतजाम करो भाई। थारे लागण तै के हो सर्वे भाई, और भी तो हैं इस दुनिया में घणे सैं। या सरकार के आदमी हैं, ये सरकार के आदमी एक में कर नहीं सकते। वो तो न्यू कहैं हमारा हिंदुस्तान नंबर 1 सै, गाय म्हारी माता है, थारी माता 50,000, 60-70 हजार तो राजस्थान में मर ली। कड़ै गए उनके बेटे, कड़ै गए उनके जो अपणा अपणा न्यू कहा करते, हम इनके बेटे, हमारी माँ है गां। कित सैं भाई वे? हैं? ऐसे तो फुर्सत ना मिलती भाई। तो ये धंधे सरकार ने जो बना राखी, इनके नाम पर को जाति के बात पर वोट ले जाओ तम, कुआं धर्म के नाम पर वोट ले जाओ हो, कुआं गौवां के नाम पर तम वोट लेके जाओ हो, तो ये कुछ शर्म भी कर लो। आड़ै रिजल्ट दे देगा भगवान, कदे थारा बहम हो इन बातां का। दुनिया में आए तो कुछ अच्छे कर्म भी करने चाहिए इंसान ने, समझ गया? ये झंडे पर रुपये ला दिए तमने 20-20 रुपये, गौवां पर रुपये लगाओ, ये भी बचे हैं। इनका किमे समाधान करो। झंडे खाण ना दे सैं म्हारे ती, झंडे तो भीतर में सैं म्हारे हुए, हुए देश ते प्यार करां हम तो, झंडे तो के घणा हो जाएगा। काम करने के तो करें क्यों उन्होंने? कोटे आले के दाणे ती खोस लिए, सरकारी स्कूलां ने बंद करण लाग रहे सैं। इब मैं घणी भूंडी कह दूंगा और आगे तो एक आधा भगत आओगा, उसको होगा पेट में दर्द। हैं? ये तो इनका खुद का है ना बरताना, फिर इनके इला चाल के आपां भी इसे फद्दू हो रहे हैं। ये जब वोट वाट मांगण आओ ना, इनका लठ लेके इनका पिंडियां पर मारो, कोई शर्म की बात कोनी। ये क्यों भगवान थोड़ी ना है, भगवान नहीं है। इनका पिंडियां पर लठ मारो, कोई दिक्कत वाली बात नहीं है। इन्हें देश ने लूट के खाण लाग रहे हैं लोग, नेता लोग जितने भी, सब। हाँ, हाँ, बस ये, बस वोट लेने के लिए आ जाए, गौ माता बोलते हैं। बिल्कुल भाई, ये जो हल्के के जो विधायक बन रहे हैं, जो मंत्री बन रहे हैं, इनसे पूछो था कि गऊआं खातर के करे हैं। इनकी ऐसी दुर्गति हो रही है भाई। मैं कल कारी मोहद जा रहा था, दंगल में जा रहे थे हम, तो आंदे आंदे गऊ का घी ल्याण खातर भांडवा गाम में चले गए हम। उड़ै तो बताई गई मेरे ते बात, न्यू बोल्या सुंदर भाई, ऐसी दुर्गति हो रही है, गां बीमार पड़ी है। न्यू बोल्या 50,000 तो फालतू का तो राजस्थान में मर ली, और वो तो मर ली, जो गाम में घर घर पे ये गौ माता बीमार पड़ी है ना, इनका तो ओड़े कोनी न। उनकी तो गिणती ही कोनी हो रही। तो सरकार नै आण की इन खातर कुछ कदम ठाणे चाहिए ना, क्या खातर सरकार है फिर ये? घोर कलयुग आ गया भाई, जमाना कलयुग का आ गया। अरे जितने भी हैं इन तै एक बात कहवां हां भाई, गौ माता के उसमें हक में आवाज ठाओ भाई। अणबोल है या, अणबोल है भाई, या बोल नहीं सकती बेचारी, पर समझे सारी बातां नै या। समझदार, मैं एक बात बताऊं, इंसान से भी समझदार है गौ माता, इंसान ते भी समझदार है। गांव के नाम के पैसे की इसी करण है भाई ये सब। हाँ, तो शर्म करो किमे। मेरी अगर गौशाला होंदी ना, तो मैं रोड पे बैठ जाऊँ, तरह कदे वो, अर पूरा भाईचारा बैठा ही गेल्या। अर इब भी अगर या नौबत आ गई, अगर गाय माता नै इंसाफ नहीं मिला, तो इब भी रोड पे बैठ जाऊँ आण की भाई। चाहे मेरे तो गौशाला हो, चाहे ना हो, फर्ज मेरा भी बणा है, मेरा भी धर्म हिंदू है भाई। गौ माता मेरी भी माँ है, म्हारा भी फर्ज बणा है। फिर मैं तो सोचूं, पहले तम आ जाओ आगै नै, जो गौशाला कर रहे हो वो। अरे सरकार तै पूछो, न्यू कही हम के करां, पहले वोट मांग लेके तब इनका करो किमे समाधान। भाई मेरी एक गाय, एक बहुत मेहनत तै तैयार किया था, नंदी भी मर गया। दीपक शर्मा भाई लगा, भाई इनका इलाज तो है ही कोनी। इलाज सरकारां पै है भाई, इन्हें दवाई देणी चाहिए, ये काम करने चाहिए। इनका जो छोरियां का, इनका किमे हो जाए ना थोड़ी मोटी बातचीत, तो ये मेदांता तै, अपोलो तै, सर्वोदय, इन तै हॉस्पिटलां तै उल्टे कोनी हटण, फिर उड़ै जाके पड़्या रहेंगे। तो ये काम करण के काम कर ल्यो, आड़ै रह जाएगी राजनीति। सरकार आणी जाणी चीज है, चार दिन माड़े दिखा दे, तो मैंने पजामे घसान दे, ये सरकार दूसरी आ जाएगी, फिर तीसरी आ जाएगी, फिर चौथी आ जाएगी। ठीक है, जवाब समाज मांग लेगा, कौन को थारे पै नहीं, थारे बेट्यां पे मांग लेगा, थारी औलाद पे मांग लेगा। थारे तै आज बताऊं साची साची बात, सारी उम्र किसी की कोनी रही भाई, ढलती फिरती छाया हो है। आज तम ही बैठे हो, तड़के दूसरे बैठेंगे, जब तम उतरोगे, जब थारे तै लोग न्यू कहेंगे, "आज के करण आ गया तू आड़ै, उदन कित था?" ये होंदी है यहाँ थी। भाई साहब, गौशाला में जो गायें दूध नहीं देती, उसको रोड पर छोड़ दिया जाता है। यो एक काम हो रहा है भाई, के बतावां। कुछ गौशाला हैं कुछ जो अच्छी चाल रही हैं गौशाला, जिनकी केयर करें गाम गुआंढ, वो बढ़िया चाल रही हैं। कि मैं एक दिन हिसार तै आऊं था, बवानी खेड़े था, बवानी खेड़े तो इतनी गां थी भाई, रास्ते में इतनी गां थी, गाड़ी कुआं की तेर, कुआं की तेर नुए चलांदा गया, टाला मटोल करके थोड़ी थोड़ी, अर नुए बैठी रहे रोडां के ऊपर, भ्याणी भी नुए बैठी रहे। भ्याणी में यो घनश्याम सर्राफ सै भाई, यो एमएलए, इस दिन जाके पूछ लियो, के करे सै यो? बैठा बैठा न्यू नेट नै मारी जा है किमे करण नै ना धरण नै। आगे आओ, आज तक ना तो तमने किसानां खातर करया, ना ही गौ माता खातर करया, अर देश खातर तम न्यू बता दो के कर दिया। अरे हरियाणा की बात बताता हूँ मैं तेरे को भाई, अगर हरियाणा का कुछ नाम कर रख्या है तो पहलवानां नै कर रख्या है। गदा गद मेडल ल्या ल्या की टेक है ना, पूरे हिंदुस्तान में, विश्व में डंका बजा रख्या है पहलवानां नै, खिलाड़ियां नै, और भी खिलाड़ियां नै। ये साची बात सै। जब ये खिलाड़ी अगर हरियाणा में पाछे हट जाएंगे ना, थारे पे फिर बैंगणी भी नहीं है, कुछ भी नहीं है, तुम सौदा ही नहीं है फिर तो कुछ भी। भाई, गऊ के नाम पर बिजनेस बना लिया लोगों ने, बिजनेस ये बना रहे हैं भाई। ठीक है भाई, ठीक लगा तो शेयर कर दियो भाई। जय गौ माता।